नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। राज्य सरकार द्वारा प्रधानमंत्री किसान सम्मान निधि पावे वाला पात्र किसानन खातिर पंजीकरण करावे और खामियन के दूर करे खातिर एगो और मौका दियल गईल बाटे। एकरा खातिर शिविर का तय सीमा 23 जून से बढ़ाकर 24 जून से आगे भी जारी रखले का फैसला लियल गईल बाटे। पीएम किसान लाभार्थी संतृप्तिकरण शिविर कैंप प्रदेश के सभी विकासखंड के राजकीय बीज भंडार पर लगावल जा रहल बाटे। अपर मुख्य सचिव कृषि डॉक्टर देवेश चतुर्वेदी द्वारा इस संबंध में सोमवार के शासनादेश जारी कर दियल गईल। एमे कहल गईल कि पात्र होते हुए भी पीएम किसान पोर्टल पर अभी तक ओपन सोर्स से आवेदन नहीं कईल गईल। आवेदन के बाद स्वीकृति नहीं भइल और अगर कोनो भी कारण से आवेदन लंबित बाटे, आवेदन से पूर्व में स्वीकृति हो गई लेकिन भूलेख न होखले के कारण आगामी किस्त आप सबके नहीं मिलल। पहले से भी स्वीकृत किसानन का भूलेख का सत्यापन होखले के बाद भी आधार लिंक नहीं के बैंक खाता से। अगर कुछ भी कोनो भी प्रकार का त्रुटि बाटे तो भैया आप सब अपने नज़दीकी जहाँ पे शिविर लग रहा बाटे उजा जाके पूरा प्रक्रिया आप सब करा सकेली। वहीं आप सबके बता दी कि शासन आदेश में यो कहल गई कि पहले से चलत रहल शिविर के माध्यम से लगभग 23,52,000 किसानन के सगरी समस्या का निस्तारण कल जा चुकल बाटे। एमे 4,55,000 ई केवाईसी वाला लोग रहे तो 5,48,000 भूलेख अंकन वाला लोग रहे। वहीं 4,39,000 ऐसा लोग रहे जेकरे बैंक खाता से आधार शेडिंग ना रहे भैया। 2,86,000 ओपन सोर्स पंजीकृत किसानन का सत्यापन कल गई बाटे। 2,66,000 नया पंजीकरण भी कल गई बाटे। तो भैया अगर आप सब भी पात्र बानी और अगर देरी कर रहल बानी तो बाद में पछताए के न पड़े, अपने नज़दीकी शिविर में जाई और उजा जाके आप सब अपन पंजीकरण करा लें। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।